सुरुवात करा। सेवालाल भगवान की, सती सामदादा की, देवतुल्य वसंतरावजी नाईक की, कपी श्री रामराव महाराज की, ईश्वर सिंह भगवान की, गुरु माऊली श्री कृष्ण चैतन्य बाबा की, गुरुदेव तुकाराम महाराज की। जय सेवालाल बोलो, जय सेवालाल रे। हाँ, जय सेवालाल बोलो, जय सेवालाल हो। हाँ। जय सेवालाल बोलो, जय सेवालाल रे। हाँ, जय सेवालाल बोलो, जय सेवालाल हो। हाँ। ए भीमा घरा जन्म लिदो यादो हीरा लाल रे। अरे, हाँ, हाँ। आ भीमा घरा जन्म लिदो यादो बाबा लाल हो। आ नाने मोठे ध्यान कर यादो हीरा लाल रे। हे नाने मोठे ध्यान कर यादो बाबा लाल हो। ए, जय सेवालाल बोलो, जय सेवालाल रे। हाँ, जय सेवालाल बोलो, जय बाबा लाल हो। ए, छोरा विठू ध्यान कर यादो हीरा लाल रे। ई छोरा विठू ध्यान कर यादो बाबा लाल हो। हा, बा भिंगरी। आजो, आजो भाया पोराती, आजो। ए बधायो एका। आजो, आजो दयाळु भजने मा, आजो। हाँ। ए बधायो एका। सुखे दुखेरी गोरुरी खबर लेलो। हाँ, भिंगरी। ए बधायो। तारे नामेती विठू तू कारी मारो। ए बधायो एका। मरजी हमारी न मरजी तारी हो। आ भाया, भाया। हाँ। हाँ। करम बेरे भैया। हेलो। बंजारा समाजे माई। वाह। एक गोरमाटी समाजे माई। हावे। जर भजन जर कळविय। हा। आपणे ज्ञान जर कधी कळविय। वा रे बाबा। संत शिरोमणी सेवालाल महाराज आये नंतर। हावनी, हावनी। एक भाटारो नंगारा वजायो। वजा रे बापू। पानेरी थाळी वजायो। ओ, काकरी झांझ वजायो। काकरी झांझ वजायो। वा रे बाबा। एक निसर्ग पूजा करेवाळो समाज। समाज। एक नेकीती वागेवाळो समाज। वा वा। इमानदारीती वागेवाळो समाज। वा रे बाबा। आणि वो समाज म्हणजे एक लाल जन्मेन आजो खानदान गोरमाटी आपण छा। वा वा वा। अतरा सोपा छेनी। छेनी, छेनी। का? हावे। तीन गुणेर मेळो लगायो। लगायो। सेवा भाया। सेवा भाया। कतरा? तीन गुणेरो। तीन गुणेर। हावे। तीन गुणेर मेळो लगातानी। वा। तिन्ही माईती असो आवाज करंगो। हाओ। आणि एन म कोनी केरो। देखला। हा। आवाज खुटरोज कोनी हो। म कोनी केरो। आहा। एन संत महात्मा के। काई के? कई लोक गाते आयेच। वा, वा। कई पेनार लोक गागेच। हा, वा, गान चले गेच। संत रामराव बापूरो बाप परसराम महाराजेन गायो। वा, वा, वा। आणि से भजन्या गारे। देखला। काई गारे हो? काई? आजो भाया पोवरात यात्रा वात बरोबर। हावे। पोवराती करन केन नाही। के? आजो भाया पोवराती। हावे। वजायो एक तारी आयवाळा करन के। वा, वा, वा। के नी? तीन वातेम बसारे। के? आयो आजो भाया पोवराती केना के। हावे। पोवराती वात बरोबर। बराबर। भाया ब्रह्मचारी केना के, ऊ वात बरोबर। बराबर। हा। हावे। पोवराती आयो ब्रह्मचारी केनो, पण एक तारी करन को आंग। हावे, क्यों नी? काई के? हा, एक तारी। एक सेवा भाया एक तारी वजायो। वा रे वा वा। म्हणजे एक तारी फक्त कीर्तने वाजस। हावे। एक तारी कत वाजस? हा, कीर्तने वाजस बिना। फक्त मराठा समाजे वाजस। हाओ। आणि कीर्तने एक तारी वाजस। गोरमाटीम छेनी एक तारी। गोरमाटीम तो विना वाजे नी। आहा। पण सेवा भाया एक तारी वजाय करता संत महात्मा केते आरेच। केते आरेच, केते। काही लोक बरकाते हिंडरेच। हाओ। वोपरती आपण केरेचा। वा रे वा। असो कुणसो विना वजाय भा। देख नी, देख। सेवा भाया वजायो। हावे। आणि वो आपण गाते आरे, गाते। आरे। करता मेरे भाइयो। हावे। एक एक शब्द मा ध्यान करेरच। वा। ओर बिना तनो पाया छेनी। छेनी, छेनी बाप छेनी। का? हाओ। म गणपतीन ध्यान करो नी। आहा। हा। म कनाई कुणसे वर पर देवेन वगैरे हानु काही ध्यान करो नी, पण गोरमाटी सेवा भाया ध्यान, मन मालूम बा देव एकच सारी काही। वा रे बाबा। आपण काही एक अलग अलग अवतार लेमेलोच कच। हाओ। आपण सेवा भाया वतराच उकलेर बस। देख। वर पर जायेर गरज छेनी। काहीच गरज छेनी। सेवा भाया ध्यान करा। हा। आणि मुद्दे कार्यक्रम सुरुवात करा, सुरुवात। हा। करेरो। वजाऊन गारा तारो सेवा भाया रुणी आजो रे। रुणी आजो रे बाबू रामराय। हा, वजाऊन गारा तारो सेवा भाया रुणी आजो रे, रुणी आजो रे बाबू रामराय। ए वजाऊन गारा तारो सेवा भाया रुणी आजो रे, रुणी आजो रे बाबू रामराय। वजाऊन गारा तारो सेवा भाया रुणी आजो रे, हा। रुणी आजो रे बाबू रामराय। आओ, हे सेवा भाया। वा, वा। बंजारा समाज सारी पोराम जावाचा महाराज। हाओ, जावाचा न जावा। तम हम। हावे। आपणेन जर काशी जर कधी विय। वा रे वा। आपणेन काशी। हाओ। बंजारा समाजेर। वा। तो आपण पोरा देवी महाराज। पोरा देवी। रामनवमी टाइम आखा समाज, आखा देश, चारी प्रांत, पाची प्रांत, जत्तानी गोरमाटी वत्तानी पोरा देवीन जावच महाराज। हाओ, जावच न, जावच न। ओ पोरा देवी माई मुंडे पर हात फिरावा मनक्या चलेगो। हाओ, छेनी रे बाप छेनी। हा। हावे। ओ पोरा देवी माई। हावे। एक मुंडे पर हात फिरावा मनक्या चलेगो। हा, चलेगो, छोडगो। जेर नाम कच रामराव बापू। वा, वा, वा। कनाय करतानी बेस बेटा करतानी गाले पर हात फिरावा मनक्या चलेगो रे। हाओ, केवाळ छेनी रे बापू। लिंबू अंगारा देतानी बीमारी बाळेवाळ मनक्या समाजम छेनी। हा, छेनी बाप छेनी। आपण वाली कोई छेनी। हाओ। आपुली आपण करावे सोडवण। वा रे बाप। हा। हावे। वचे संत महात्मा चलेगे। चलेगे, चलेगे। आपण कोई छेनी महाराज। हाओ। करतानी कहा। हा। घणो काही छ। हावे। सेवा भायान तम हम दिटे कोनी। कोनी दिटे? कोनी दिटे। हा, कोनी रे। जगेरो जगतारो रामराव पण तम हम दिटे। हाओ, दिटे रे। सेवा भाया धुडेरो शिरा बनाय तो कोई दिटे कोनी। हा, कोनी। रामराव बापू धुडेर शिरा किदो जको आपण खादे। हाओ, से लोक खादे। खादे। वा, वा। रामराव बापू। हावे। धुडेर शिरा किदो। किदो। अन तमाम खादे, म खादो। वा, वा। सेवा भाया किदो जको आपण खादे कोनी। हा, कोनी, नी दिटे कोनी वना। हा, हा। हावे। असो प्यारे भाईयो, वा। असे संत महात्मा माहिती। हावे। ध्यान करे बापा सेवा भाया। हा। हे जगेर जगता रामराव बापू। वा, वा। आजो फेर आजो। हाओ। वजाऊन गारा तारो सेवा। वजाऊन गारा तारो। भीमारे घरे जलम लिदो। गोरमाटीरो उद्धार कीदो। वजाऊन गारा तारो सेवा भाया। वजाऊन गारा तारो सेवा भाया। फरको काय रे? बरोबर दिखारो के? फरको काई? करन प्यारे भाईयो। का केरच? हा। एकच छ बाबा। हाव रे। हे भगवान सेवा भाया आजो। आजो रे। तोन आणू लागच। आणू लागच। आयेर गरज छ। गरज। तार बिना तरणो पाया छेनी। छेनी, छेनी। हा, हा। हाव। मुरली भाऊ। हाव रे। घणे दूर आये छा। घणे दूर आये छा। हा, हा। हाव। आज 300 किलोमीटर लाटतानी आये छा। हा। तांडो नवीन छ। तांडो नवीन छ। हा, हा। महाराज बी नवीन छ। नवीन कोनी? हाव नी। हा। आपण बी नवीन नवीनच छा नी। आपण नवीन छ, मस्त बोलन जो। हाव। हा। बराबर। आचो बोलन जावा। हाव। का? हाव नी। किंमत मळ जाणो। बराबर छ। किंमत मळ जाणो। मळ जाणो किंमत। लोक सवार केणो मस्त बोले। हा, मस्त बोले महाराज, रातेन आये जो कोण करण केणो। हानो केणो। बराबर छ नी। आणि वशीमा कार्यक्रम करण जारे पेरे भाई। हाव। का? हा। जगेर जगतारो सेवा भाया दिखाय नी। दिखाय नी। फेर ओटो आयवाळो कोनी। आयवाळो बी कोनी। फक्त मंदिर वच। हा। मंदिर छ। हा। फक्त दर्शन करे पुरता आपण मातो टेकेन जमीन छ महाराज। छ, छ। करतानी। हाव। नव जाऊन घरा तारो सेवा। हाव, जाऊन घरा तारो। 11 वरसे उमरेरे माई, बापेरी लकडी वटा लिदो तूई। हा। जाऊन घरा तारो सेवा। जाऊन घरा तारो। आओ। सेवा भाया सेवा किदो कच। वा, वा, वा। हान लोक केरेच बा। आओ। हा, हानु कधी पोती केरेच। हा। ऊ काही खेलो कोनी। कोनी, दुजो कोनी। हाव। बंजारा समाजेर छोरा लार एक बाई लागच, एक याडी लागच, देवी लागच, जेर नाम जगदंबा। वा, वा, वा। भाया कोनी लागो कच। हाव, कोनी। ओर लार देवी लागी। हाव। नाईक साहेब वसंतराव नाईक जे काही जावच। देख नी। आपणोच गोरमाटीर छोरा। हाव। एक साधारण। वा। एक गोरमाटीरो छोरा जे नाईक साहेब काही जावच। हाव नी। तेन आपणे वळख दिनो। दिनो, दिनो। ये देशेमा आपण कला जे आपणे वळख दिनो, जे मनक्या मुंडी उचेती पाणी ठलाते ते। हाव। जे गोरमाटी मुंडी हलान पाणी पीदे। देख नी। वने नाईक साहेब वळख दिनो, ओर लार बी कोईतरी कोरी लाग, जेर नाम बामणेर कोरी महाराज। वा, वा, वा। हा। हावे। आपणे लार कोईतरी लागच। लागच, लागच, लागच। असं वाग जायच्या। हाव, असं रेणू लागच। वो बी सेवा किदो। हाव। मुरली भाऊ। वा। अब बी सेवा छ। छ नी। हा। हाव। वो बी सेवा वेती न अब बी सेवा छ। अब बी सेवा छ। घण सेवा छ महाराज। हा। हम जना आतेन आये। आये। वत आतानी हुबरगे। हाव। आणि मग सहज मग तांडेर अंगाडी झोकझाक देखू छु। हा। जर मग झोकझाक दिटो या। हाव नी। मग केलागो मग आज कसं काय मग काय नाही। हा। सेवा किंवा मस्त जर मन काही काही लोक के। हाव। महाराज। घण सेवा। एवढी सेवा जोडच छे केलागो। हाव रे। हा। एवढी सेवा जोड छेनी। जोड छे केलागो। हा। एवढी सासू ससरेर वगैरे सारी सेवा या बोडी खूप हंगोळी करावच कच, गरमो पाणी मेल मेलन सासू ससरेन हंगोळी करावच कच यात। काही लोड छेनी महाराज। तू अंगेर वात मत कर। हा। का? हा बनी। तांडो नवीन छ, घणे लोक कुठे भे ना? काही छेनी म्हणते, का रे चिकणे चोपडे शेव। बजेट ठीक छ महाराज। हा, लोक केजे परती केरो छु। हा वा। एवढी केलागो, सासू म्हणून बोडी घसघस हंगोळी करावच केलागो। हा। आतरी सेवाच केलागो। हा वा। आणि दिखावच नी, बात बात दिखा जावच। हा, जनाच कळ जावच मन। हा, हा। बराबर। वो डोकरा बेटो। हा बा। वर निळा ड्रेस वगैरे, टोपी गिपी म्हणजे बजेट बरोबर छ। हा, पुरे निळीवाळाचं महाराज आज जरा बगळाच दखारे शे। बजेट आछो दखारोच तांडेरो बोडी बेटारो। मस्तच। हाव। रेणू सेवा भाया आऊच काम किदो। हाव, आछो करणू। आसो आपण करन जायचं। करन जावा। हा, करताय बरे भाईयो। हाव। एकच। हा। एक अनमोल देह भगवान दिनो। हाव नी। जेर किंमत कोनी होई। कोनी हुई। जेर अनमोल, बोलो। हा। एक जेर किंमत कोनी होई। हा बा। हा। सारी वात लोक केरे छा। काई? काया सोने की, सोने की। हा बा। आणि बार बार नहीं आने की। नहीं आने की। केना के? केना के? बस काया सोने की का केवा? हा। काया सोने की म्हणजे पेरे भाईयो, हा बा। जे याडीर नाक माय भुरिया छ। छ। जो को याडी वो भुरियान शेराई। शेराई। एक याडी। भुरियान। ओ भुरियान शेराई। हा बनी। एक नाके माय जे आती दिला, सोन पेटी दिले आहे। हा। आती परळीत जाता भुरियाला भुरियान याडी शेराई। शेराई, शेराई। पण हा बा। एक भगवान एक भुरिया दिनो। हा बा। आपण भुलगे। बराबर। जे भगवान दिनो। वो भुरियान भुलगे। वो भुरिया कुणसो? कुणसो? हा, भुरिया कुण धरायो? वा, वा, वा। अनु। हा, भुरिया सोनेरो। ए भुरिया कुण धरायो, भुरिया सोनेरो, भुरिया कुण धरायो, भुरिया सोनेरो। ए भुरिया। तो नरदेव भगवान घड नाको। घडो रे, घडो। ए भुरिया दिनो ई। वा, वा, वा। हा। हावे। हा, मग भजनेन जाऊ। हावे। मुरली भाऊ। हा। भरले भजनेन जायेर नंतर। हाव। काही दन वेगे साधारण मनक्या। हाव नी। मग साधारण मनक्या रो। हाव, एकदम साधारण। अतरा काही म्हणजे घरे परती घणो भारी छे मग। हा, हा। हा, साधा साधा माहिती। आब बी साधा छी नी महाराज। आब कुणसो भारी हो गयो? हा, मन एक डाव असो समय आयो। हा। घरेवाळ बाई की मन। हाव। महाराजांनी की। कच। महाराज। हा। देशे देशे फरी छी कलागो। हाव नी। जटाणी, दरवाणी, मारी जतरी बाई बापड़ी सारीच कलागो, मारी जटाणी, दरवाणी वगैरे। हा। सेन डाग डाग नती, ईच कलागो। हाव। केनी हसलो, केनी तितरी, केनी भुरिया, केनी, हाव, कडम सारीच कलागो। सारी बात बात डागिन आज कलागो दुसरी बापड़ी, पण मज एक ठाल एंड्री छू कलागो। पण मको तोन काई चावच? भुरिया। मन एक भुरिया लाद कलागो। बराबर छे नी। आ मको दी वेंडी दी सपारी का मको मारो। हा। म यूं जाऊन लियो। हाव। दी तीन दन भजनेन गो। गो। जसे पिसा आये वसे भुरिया लेतानी देनाको। हा। घरेवाळी। हा। जसो भुरिया दिनो। हाव। जसो बाई नाकेम भुरिया घाल लीदी। घाल लीदी। मने भूलगी। हाव। अन देवेने भूलगी। भूलगी। अन वो भुरियान देखेन लगी। भुरियान देखेन लगी, हाई भुरिया अतरा आछो छ कलागो, येन घडेवाळो कतरा आछो यो। याडी, हा। काई भुरिया छे कलागो, हा। काई सुंदर मनीष कलागो, हा बा। काई रोबदार बणायो कलागो, हा। काई कणो बाई घणो आछो कलागो, जन मोन को। काई? वेंडी। हा बा। ये भुरियान मत छेड़ा मको। हा, हा। ई 3.5 हातेर भुरिया भगवान दिनोच मको। हा बा। येन देख, येन देख। ई जर न देवाळो तू काई करेवाळो मको। हाव नी। कहा? हा। कतरी माया माई लुप्त वेरेचा। हाव नी। कतरी माया माई पडे वेरेचा। हा। कतरी झोक काई लागरो कोनी महाराज। हाव। हा, हा। करतानी। हा। आ भुरिया कुणाला। ए भुरिया सोनेरो, भुरिया कुणाला, भुरिया सोनेरो। ए कुणासी लगा दिनो तारे। बोल, बोल। अंदाजो छेनी महाराज। आवा। हा, घडेवाळो घडो सुभेदार। वा, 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 वा। ए, आ भुरिया कुणा। भुरिया सोनेरो। हा। भुरिया सोनेरो। हो, हो। मुरली भाऊ, हा। कधी कधी वाटच मन, हा, की मार कार्यक्रम मस्त वेणू करन। वेणू करन वाटच। कधीतरी वाटच। हा। मस्त कार्यक्रम वेणू बा। वे जाणू। कनाई मारदार कवेस कोनी रेणू। हा, हा। एकांदरी आचो कार्यक्रम विय। एकांदरी हे करन वाटरो तो। आज हे करन वाटरो तो मन। पण कधीतरी कवेस लागच। लागच। गत कशी वेगी? हा। म जना वतेन आयो। आयो। आणि मग थोबर गो। हाव नी। जना महाराज कोणसो बोल रहो तो? बंडू महाराज। बंडू महाराज। बंडू महाराज काई बात को? हा। कला बात एक विठ्ठल महाराज आरो नाशिक। हाव नी। वो तो तार लार हात धोन लाग मेलोस। हात पग धोन लाग मेले दुई जणा हो। अरे, काई म्हणे आमचे को बा। हा। ए, आवाज दे ना भाई, मोकळा आवाज। दुसरी बात, एक विठ्ठल महाराज का नाशिककर। वा रे बाबा। एक छोटा मारुती आज कला कर्नाटकेती। हा, वा। मग आता होबरन सांभळ गो। सांभळ रो तू। पण आज बंडू महाराज आज कला गो। हा, हा। आता? आता बंडू महाराज कला गो। मग कुछ नेमका हानु मन वाटच का शांत रेणू करतानी। हाव नी। का की देश परेशान। हा। कारण हाव। बंडू महाराज दिटो। हाव। आते ती ओकडे धासतो जारतो भाई। बराबर सुनीवर पिसा लेन जावत महाराज। असो। हाव। पण क्यों? दांगडू कर कुरान हजार एक छापल्यान चलो गो बाजार रोडे पर आवू। रेटा आवत आणि चालाचन बस बोंगाळा जावं बरोबर पुचडो कर लेनु। वरो काई लोडलो रो। काई मत का थांब। हाव। हानु काई कोनी केरा। हा। का केरच? हा। मग दिटो भा। हाव नी। आज कला दिमाना का मग किंग आमेलो कला। हाव, किंग। कुण को? बंडू महाराज। मग सांभळो जती केरोज भा। हाव नी। कोनी? हा। हानु करेवा बकळा चले गे। पण वर लार मत लाग, तार ससरो छ नी ऊ। सवार छोरी झल्ले गो तार कपडा कुण धोय? ए। अतरा फक दखाईस काई तू? हानु कोनी, मग उनके ससरोर छ। हा। सासू आमेली छ। हा। दोयेर मस्त छ। हा, आडे हाते ते घालेवाळे बी आमेली। तू जास्त मत बोल, आप सुरुवात तू अभीच लागो लगे। हा, बराबर से लगावं लागेल पब्लिक थांबे। हो काय, તમારા असं गणगवळण सामने नामेलेच काय बहादरो। कारण विषय एक छोटा हमार बंडू महाराज को। हा। एक सुरुवातीन महाराज काहीतरी आध्यात्मिक विषय बोलो। बोलो, बोलो। आणि वो विषय लार मत जोरो आपले महाराष्ट्र में कसं चालत बा। हा। जसं विषय टू विषय बोले म्हणजे लोकून गमच। हा वा। आणि एवढी खदान चाबी सोनपेठ जर केत नाही। हा वा। ही सोनपेठ, परळी, તમારા एवढी समजा તમારા एरिया में येतात, તમારા वगैरे विये कोनी? हा, मालम विये। ज्ञानेर खदान छे। हा, एवढी मन मालम छे, पुरो एरिया नान मेलो छु। हा। जेती पर भाई, माव काही ज्यादा मन घणो काही नाही ना। हा, हा। हा, हा। जत्रा वे भाई छोटा मारुती बोले भा। हा। आणि मार ससरो हो। बराबर। खोळो चढान जारो तो। हा, जमीनी आब, ऊ तो आबेशी खोळो चढास बादेम देखीस तू। कसो मनक्या छ जो। बुडे बार आतरा नखरा। हाय, अब दुसरो कोळेम भाटा घालन ना हो। बुडे बार आतरा नखरा। हा। हा। अब मार वे, काय को? हा, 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 सालो कुणधर। धन केणु हरिहरेन। अनमोल जे दिनो रे धन। ए, हसलो हम गत कशी वेगी? हा। भजन कसो वेणो तो के जाऊं। हो। हम अब निलंगा कोनी? हो। ओर हेट भजनेन गे। हा। व दी बाई दी महाराज रा हम। हा बनी। एक भारती रा, हा। आणि एक काई सावित्रा काई रो। हा। आणि हम ती म एक रून, मार जोडी एक महाराज रा। हा। हमार भजन चाल रो बाबू मस्त। मस्त चाल रो। चार महाराज मेळो। हा। भजन मस्त चाल रो। हा। हा, भजन चालू रे नंतर। हा। पिसा किसा काई कोनी, अतरा जल्दी पिसालू नी, मन पिसार गरजच छेनी। हा बा। मस्त भले लाय लचू। पण हमार मेळो चाल रो। हा। भजन मस्त चालू रो। हा। वो डोकरा बाबू बेटो कोनी काई? हा। वो जो डोकरा खोळो चढा मेलो। खोळो चढा मेलो। आतरी जाड लकडी ले मेलो। कानी आवडी लकडी लेन डोकरा डगरो हिंडो। आणि एवढी ना भाऊ। हा। आणि वत उबर जाव। टेजेर वरे पर्यंत हिंडो डोकरा। एवढी ना भाऊ। हा। वत उबर जाव, मार कळजो लप लप कर रो। हा। मग डोकरान दिटो। हा। एवढी आवरोज मग, एवढी आवरोज, वात काई छ? हा। जन डोकरान को बापू। हा। मग काई वात छ मग? तू लोड मत ल बेटा कलागो। तारो भजन चाले। तू लोड मत ल, तू चाले। तू लोड मत ल कलागो, तोन काई कोनी केळा कलागो, म परभातीर, पर सांजेर 8 ती सामळ रोजू, परभातीर 4 वाजरेच कलागो। हा। तमेन बलावाळेन धुंड रोजू कलागो। तमेन काई कोनी केळा कलागो। हा। तमेन बलाय तो कोण कलागो? ओन धुंड रोजू म। वसो किंमत कोनी मळी। हा, हा। हा, वसो भजन करन जा। हानून न करणू। आती चले गे, हा। तो लोक दुसरे दिन कही जाय। कही जाय, अच्छे चार आयते राते न पोर पोर्या पण अच्छे कार्यक्रम। सुंदर बोलन गे बा। वा रे वा। काई देन गे वसो, म घणो रे माई जाऊनी, म केंदो मन ज्ञान गिन म काई वाचोच कोनी बा। हा, हा, तोन आईज नी काई। मन मालम छेनी काई। करतानी बरे भाईयो। हा। असो टाइम अभावी। हा। हा, बरोबर। राईट। आदिदास टाइम 1 मिनिट।